ونشهد أن سيدنا وسندنا وحبيبنا ونبينا ومرشدنا ونذيرنا وشفيعنا ومحبوب ربنا ومولانا محمدا عبده ورسوله أرسله بالحق بشيرا ونذيرا وداعيا إلى الله بإذنه وسراجا منيرا أما بعد فقد قال الله تبارك وتعالى في القرآن المجيد والفرقان الحميد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم والذين آمنوا وهاجروا وجاهدوا في سبيل الله والذين آووا ونصروا أولئك هم المؤمنون حقا لهم مغفرة ورزق كريم والذين آمنوا من بعد وهاجروا وجاهدوا معكم فأولئك منكم وأولو الأرحام بعضهم أولى ببعض في كتاب الله إن الله بكل شيء عليم صدق الله مولانا العظيم وبلغ رسوله النبي الكريم ونحن على ذلك لمن الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين قال النبي صلى الله عليه وسلم فمن أحبهم فبحبي أحبهم ومن أبغضهم فببغضي أبغضهم قال النبي صلى الله عليه وسلم وأصدقهم حياء عثمان قال الله تبارك وتعالى في شان حبيبه صلى الله عليه وسلم إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما दिली मोहब्बत सां ईमानी जज्बे सां नबियन जे सरदार रसूलन जे पगदार हसनैन करीमैन जे नाने साईं मुझे मिठड़े मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां सब वडे आवाज सां सलाशी पढ़ी अयो हम जेके भी बुलंद आवाज सां दुरूशी पढ़ंदा मौन अल्लाह दुआ गुरंदस रब सी उन्हनि खे बैतुल्लाह रोज़े रसूलुल्लाह जी हाज़िरी नसीब फरमाए
अवामा जेके भी दोस्त अञा भी बुलंद आवाज़ सां सलाशी पढ़ंदा मौन अल्लाह दुआ घुरंदुस रब सी उन्हनि खे निंड में पंहिंजे महबूब जो दीदार नसीब फरमाए। हाणे अवामा जंहिंजी दिलि घुरे थी ओ बुलंद आवाज़ सां दुरूद पढ़े। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व मौलाना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी वाला आलिही व सहाबिही व अहल बैतिही व अज़वाजिही व बनातिही व औलादिही व अजमईन बिरहमतिक या अरहमर राहिमीन। अदद खल्क़िक व रिज़ा नफ्सिक व ज़ीनत अर्शिक व मिदाद कलिमातिक व अदद कुल्ली मअलूमिन लक दाइमन अबदन अबदा। या रब्बी सल्लि व सल्लिम दाइमन अबदा अला हबीबिक खैरुल खल्क़ि कुल्लिहिम। मुझा भाईरो अजीजो दोस्तों ऐं बुजुर्गो कोठ मीर खान नाइचे जी प्यारी जमात दीनदारो कलमे वारो अज अवई असां हिन दीनी गड़जाणीअ में हिन बरकत भरे मेड़ में खैरात फी सबीलिल्लाह जे मौके ते मुझे इंतहाई मोहतरम काबिल एहतराम हाफिज उबैदुल्लाह साहब, हाफिज अब्दुल सत्तार साहब, अब्दुल जब्बार साहब, अब्दुल गफ्फार साहब ऐं मार्फत मुझे इंतहाई मोहतरम भाउ अरबाब अली साहब जे हिन दीनी गड़जाणीअ में हिन बरकत भरे मेड़ में पंहिंजे रब साईं खे राज़ी करण जे नियत सां परचाइण जे नियत सां गॾु थिया आहियूं। धणी अंदर दुआगू आहियां रब साईं अवई असांजी हाज़िरीअ खे अचण वेहण खे ॿुधण ऐं ॿुधाइण खे पंहिंजे बारगाह इलाहीअ में मक़बूल व मंज़ूर करण फरमाए। हिन आयल जुमला जमात सगुरी लामा दुआगू आहियां जो हिन बरसाती मौसम में जमात सगुरी जो हिन महिल ताईं वेहण यकीन रखो तरबसी अवां खे घुरियो आहे ऐं जिन दोस्तन मिली जुली प्रोग्राम रखियो आहे मां उन जी हिम्मत ऐं मेहनत ऐं मोहब्बत खे बि सलाम थो कयां जो न बरसाती मौसम में बरसात जी परवाह न कंदे हालांकि एडी बरसात आहे जो अच वञ जो रस्तो माण्हुनि जे लाइ ॾुखियो थी पियो। टिन चइनि जाइनि ते त मुंहिंजी गाॾी बि एॾो रोड ते पाणी पर वड़े वा नाइट साहब अव्हांखे दुआ करण आयो आहियां रब से अव्हां जे महिनतुनि मोहब्बतुनि ख़िदमतुनि क़ुर्बानियुनि ख़ैर खे क़बूल करण फरमाए। रब से अव्हां जे ईमान में उम्र अमल में बचन में रिज़्क़ में बरकत अता करण फरमाए। ज़ुल्हज शरीफ जो महीनो हली रहियो आहे जेको इस्लामी साल जो आख़िर महीनो आहे। 12 महीना इस्लामी जेको अव्वल महीनो आहे पहिरियों महीनो आहे उन जो नालो मुहर्रमुल हराम आहे ऐं आख़िरी महीनो ज़ुल्हज शरीफ जो महीनो आहे। जे नज़र कंदो माह मुहर्रम हराम जे महीने ते तब अवां के कुर्बानी शहादत नजर ईंदी। जे नजर कंदो ज़ुल्हज शरीफ जे महीने ते तब अवां के कुर्बानी शहादत नजर ईंदी। यानी इब्तिदा बि कुर्बानी आहे त इंतहा बि कुर्बानी आहे। माह मुहर्रमुल हराम जी अवल तारीख़ मुराद रसूल जनाब मीर उमर रज़ी अल्लाह तआला अन्हु जी शहादत ऐं मुहर्रमुल हराम जे 10 तारीख़ मज़लूम करबला इमाम आली मकाम मुझे सुने मौला हुसैन रज़ी अल्लाह तआला अन्हु जी शहादत
अरनाजुल हज हया सखा जो शहजादो जिन्नूर लक़ब जे ताज जो साहिब जनाब अमीर उस्मान रज़ी अल्लाह तआला अन्हु जी शहादत अवांडी आडो जेको अल्लाह सिंह जे कलाम पाक मजूं आयतूं तिलावत कयूं थम इनन आयतुन में रब साईं पंहिंजे महबूब मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उन्हनि गुलामन जी तारीफ़ बयान करण फरमाया जिन दीन जे लाइ कुर्बानियूं ॾिनियूं जो अॼु ॾींहं ताईं उन्हनि जो नालो रोशन आहे ऐं रोशन रहंदो जी हर गुल जी पंहिंजी खुशबू आहे गुलाब जे गुल जी पंहिंजी खुशबू मोतीअ जे गुल जी पंहिंजी खुशबू चंबेली कमल जे गुल जी पंहिंजी खुशबू साजिन जा जेके बि सहाबी हिकिड़ा मुहाजिर ॿिया अंसार मुहाजिर चइबो आहे हिजरत करण वारे खे ऐं अंसार जी माना आहे मददगार यानी जेके मुहाजिरन साईं जा गुलाम अल्लाह जे दीन खातिर अल्लाह जे मोहब्बत में उन जे हबीब जे मोहब्बत में पंहिंजा पकल बाग छॾे पंहिंजा घर छॾे पंहिंजा बच्चा न्याणियूं छॾे ठला हथ करे मदीने पहुता ऐं मदीने जे अंसार जिन उन्हनि खे जीअ में जायूं ॾिनियूं जिन घर बि ॾिना जिन बागन मां दुकाननि मां हिसा बि ॾिना जिन बजूं न्याणियूं उन्हनि खे निकाह में ॾिनियूं अल्लाह सी ॿिन्ही नबी से जे गुलाम अल्लाह ऐलान कयो मुंहिंजा मोहम्मद अरबी तुंहिंजा ॿई गुलाम मुहाजिर हुजनि जे अंसार कामयाबी ऐं नबी साईं जा असांजो अक़ीदो ईमान आहे त नबी साईं जा सभु सहाबी जन्नती आहे चयो वॾे आवाज़ बुलंद आवाज़ साईं जा सभु गुलाम जो जन्नती आहे हुजूर जे सारन गुलामनि में हज़रत उस्मान बि उस्मान हुयो अञा वॾे आवाज़ हज़रत उस्मान बि हज़रत उस्मान हुयो हज़रत उस्मान साईं जॾहिं ईमान आंदो कलमू पढ़ी हज़रत उस्मान साईं के अज़ीज़न करीबन वॾियूं सख़्तियूं कयूं हज़रत उस्मान साईं के तॾीअ में वेड़े दूं ॾिनो वियो ऐं हज़रत उस्मान साईं ते दबाव विधो वियो अल्लाह जो दीन छॾ पंहिंजे अब ॾाॾनि जे रस्ते ते हल पर हज़रत उस्मान साईं दीन जो सचो सिपाही हुयो ॾाॾे जो सुभान अल्लाह सभु सूर सहंदो सभु ईज़ाव तकलीफ़ूं सहंदो रहियो पर हज़रत उस्मान साईं दीन तां न हटियो ऐं इब्तिदा खां वठी हुज़ूर जे गुलामनि दुख ॾिठा तकलीफ़ूं ॾिठियूं ख़ुदा जो कसम खणी थो चवां मैदान बदर ते नज़र कर रत सां ॻाढ़ो मैदान उहद रत सां ॻाढ़ो मैदान खंदक रत सां ॻाढ़ो छा उन्हनि खे सर प्यारा न हुया जानियूं प्यारियूं न हुयूं पर जेके बि इहे क़ुर्बानियूं हुयूं अल्लाह जे दीन ख़ातिर हुयूं ऐं उन्हनि जे तन मन में रात ॾींहुं इहो ई ऐलान हुयो इहो ई हुको हुयो इहा ई हसरत हुई त राज़ी रहे अल्लाह राज़ी रहे ऐं उनजो हबीब राज़ी अञा ॾाढे जो सुभान अल्लाह बुलंद आवाज़ जे मुंहिंजे साईं जे गुलामनि मुंहिंजे साईं जे साहबा जी तारीफ़ कंदे कंहिंजा दिल लाज़िम क़ुरान मजीद में पंहिंजे रबी मोहम्मद करीम के हीअं बि ऐलान कयो क़ुरान में फरमाए तूं फ़ाफ़ु अन्हुम वस्तग़फ़िर लहुम वशाविरहुम फिल अम्र क़ुरान जिन खे वणे ही नाइच आशिक़नि क़ुरान जा हथ खणे जो सुभान अल्लाह अॼु रंग जी विया हो नाइच नाइचनि ते अल्लाह राज़ी आहे वरी बरसाती मौसम में अचण जो रस्तो बि न पर नाइचनि जो क़ुरान पढ़ाईंदासीं न हटंदासीं वेड़े वाह हाजी अब्दुल सत्तार जिन दोस्तनि मिली जुली प्रोग्राम रखियो आहे मां खे दुआ करण आयो आहियां
है बरसाती तूफानी बरसाती मौसम में अल्लाह मीर खान नाई जे गोठा के आबाद अल्लाह वहाँ जे दुआउन के कबूल करे अल्लाह सी वहाँ जे इन मेहनतुन मोहब्बतुन के कबूल करे रब सी वहाँ जे बच्चन के घरन के आबाद करे अल्लाह सी तव्हांजा कर्ज मर्ज दूर करे छॾे मां वहाँ के दिल सां दुआ करण आयो आहियां ॾाढे जो सुभान अल्लाह कुरान में फरमाए मुझा मोहम्मद रबी तुझा गुलाम रातन जो रातियों ॾींहं जा ॾींहं मुसलन ते दुआउन में मुझा मोहम्मद रबी माला का सोन न पिया घुरन माला का चांदी न पिया घुरन महलात बंगला न पिया घुरन माला का सल्तनतूं बादशाहियूं हाकिमतूं न पिया घुरन फाफु अन्हुम ये तुंहिंजा गुलाम रातन जो रातियूं ॾींहं जा ॾींहं दुआयूं घुरी माला का पंहिंजे लाइ बख़्श जूं दुआयूं पिया घुरन अञा ॾाढे जो सुभान अल्लाह तव्हां भी अल्लाह से रात ॾींहं बख़्श जूं दुआयूं घुरो तौबा ताए पुछियो हे हटी वेंदियूं बरसातूं हे हटी वेंदा ककर आसमान साफ़ थींदो अवई असांजो ज़मीन हुई ॻोठ आबाद थींदा पर तॾहिं जॾहिं तौबा इस्तग़फ़ार कंदा अॼु तौबा करण जे लाइ को तयार आहे चऊं था ज़ानी के तौबा कर चऊं था मुशरिक के तौबा कर चऊं था व्याजी के तौबा कर अॼु माण्हू गुनाह के गुनाह समझनि न था हालांकि अल्लाह जी कुरान मजीद में 28वें पारे में अवई असांखे हिकु सुहिणो मशवरो ॾिनो आहे हिकु सुहिणी सलाह ॾिनी चयो त कुरान सचो वॾी आवाज़ कंहिंजा दिल कुरान मजीद में ईमान वारन के पंहिंजे बानन ऐं बाजन के केजा अल्लाह जी लाल कंदे फरमायो या अय्युहल्लज़ीना आमनू तूबू इलल्लाह तौबतन नसूहा जिनके कुरान वणे ॾाढे जो सुभान अल्लाह अञा वॾे आवाज़ सां ईमान वारो पंहिंजे ॾोहन खां पंहिंजे गुनाहन खां पंहिंजे पापन खां सची दिल सां तौबा कयो जेको ज़ानी आहे तौबा करे अल्लाह मुंहिंजी वई आसना में ज़िंदगी गुज़री अल्लाह मां हाणे ज़िना न कंदुमि मां सची दिल सां तौबा थो कयां व्याजी तौबा करे अल्लाह मुंहिंजी वई आहे ज़िंदगी व्याज वठंदे गुज़री हाणे मां अल्लाह तौबा थो कयां व्याज जे वेझो न वेंदुमि शराबी तौबा करे अल्लाह मुंहिंजी वई ज़िंदगी शराब नोशी में गुज़री अल्लाह मां तौबा थो कयां शराब जे वेझो न वेंदुमि अबे मां जो न फरमान भी तौबा करे अल्लाह मुंहिंजी वई आहे ज़िंदगी अबे मां जे न फरमानी में गुज़री अल्लाह मां तौबा थो कयां त हाणे अबे मां जी न फरमानी न कंदुमि हासिदी हसद रखण वारो भी तौबा करे अल्लाह मुंहिंजी वई ज़िंदगी हसद कंदे गुज़री हर मुसलमान भाउ सां अल्लाह मां तौबा थो कयां त हाणे हसद न कंदुमि मगरूर भी तौबा करे धोखेबाज़ भी तौबा करे दगाबाज़ भी तौबा करे त मुंहिंजा अल्लाह मां हाणे तुंहिंजे बानन सां दगाबाज़ी न कंदुमि हाणे तुंहिंजे बानन सां धोखेबाज़ी न कंदुमि अल्लाह जो कुरान मुझे याद हुआ मुझे सही फरमाए अत्ताइबु मिन ज़म्बि कमल्ला ज़म्बल वजरे बानू जबानी सची दिल सां तौबा था कनि प्रभु उन्हनि खे ईअं माफ़ी थो ॾे ॼण बंदो हक़ यई न अदा मां तो कांदो पुछां पंहिंजे ॾोहनि जी पंहिंजे गुनाहनि जी जी अल्लाह अवई असांखे माफ़ी ॾेई छॾे त ॿियो छा खपे हा साईं जे अल्लाह जी रहमत मिली वञे अल्लाह जी हीअ करीमी मिली वञे त ॿियो छा खपे हे न्यारे उमिरि उन करे मां वांगे पैगाम ॼण आयो आहे नाइक साहब ख़ुदा जो वास्तो त वॾो उन खां तौबा ताइब नबी संजय साहबी जिन जो उस्ताद मोहम्मद अमीर जहिड़ो
भाई तेरे निहारे मरे मदरसो बैतुल्लाह जेड़ो तालीम किताबुल्लाह कलामुल्लाह जेड़ी ऐ जिन जो इम्तिहान रब पाण वठे खुदा जो कसम जिन के मुझे सही जन्नत जो बिशारत ॾिनी पर ओए सहाबी रात नी पोइ भी मुसलन थी रोई हथ खणी दुआयूं घुरंदा अल्लाह सां अल्लाह बख्श जो फैसलो फरमा अल्लाह साला माफ़ी जो फैसलो फरमा ऐ कुरान मुझे आडवा बांधन डो करण से न घटायो पर अल्लाह बजे बांधन के बख्शण से न घटायो बड़े आवाज के याद अल्लाह सिंह कुरान मजीद में बजे बांधन बाजन के हिया भी दिलदारी दिनी के याद कुरान में फरमाए तो कुल या इबादी अल्लज़ीना